जौनपुर के नामा हो, जौनपुर के नामा नेवढ़िया में धमवा शीतला माई के ऊंचा बा मंदिरिया आलीशान शीतला माई के ऊंचा बा मंदिरिया आलीशान। जौनपुर के नामा नेवढ़िया में धमवा शीतला माई के ऊंचा बा मंदिरिया आलीशान शीतला माई के ऊंचा बा मंदिरिया आलीशान। चौकिया से मान बनल घूम के करनवा दिल में समाई गयल पावन स्थनवा। चैत महीनवा में देखे दर्शनवा पंडित पुजरिया से कैली बयनवा। घूम फिर के हूँ रहब हो, घूम फिर के हूँ रहब इह अरमान शीतला माई के ऊंचा बा मंदिरिया आलीशान शीतला माई के ऊंचा बा मंदिरिया आलीशान। पश्चिम बजरिया में धमवा बनल बा पीपरा के पेड़वा में झंडवा बनल बा। हमन अपार होला मनवा मोहत बा सोने के मुकुटवा माई के सिरवा सोहत बा। तरसई के पावई खातिर तरसई के पावे खातिर जुटेला जहान शीतला माई के ऊंचा बा मंदिरिया आलीशान शीतला माई के ऊंचा बा मंदिरिया आलीशान। मनसा पुरावई माई सबही के आई के अलख लगावई जे जे चौरी बजाई के। अनहरन के आँख देहली लंगड़ा के पाँव हो भीड़िया जुटेला रोज 10-20 गाँव हो। अलबे लगावत बाटे हो, अलबे लगावत बाटे तोहरो गुणगान शीतला माई के ऊंचा बा मंदिरिया आलीशान शीतला माई के ऊंचा बा मंदिरिया आलीशान शीतला माई के
ऊंचवा मंदिरिया आलीशान शीतला माई के ऊंचवा मंदिरिया आलीशान।